राम हो बिरहिन के भइल बाटे भेसावा त फोनवो ना लागेला हो। राम हो बिरहिन के भइल बाटे भेसावा त फोनवो ना लागेला हो। मिक्स बाय धर्मेंद्र शर्मा। बगली की भइल हमर भेसावा तो गइली कौन दिसवा हो, कौन दिसवा। बगली की भइल हमर भेसावा तो गइली कौन दिसवा हो। प्रदीप राइटर काजल सोहेली कइले सावा त मनवो ना लागेला हो। राम हो बिरहिन के भइल बाटे भेसावा त फोन